राम राम सब नै हाथ जोड़ के, सारे बड्डे छोट्यां नै, सारे सुणन आळे, सारे बाहण भाई सब नै हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अर भाई सब हंसते मुस्कुराते रहो और भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखै, भगवान तै या प्रार्थना करां। तो भाई सुणियो हंसी मजाक के चुटकुले। एक पति का अर पत्नी का कोर्ट में तलाक का केस चाल रहा था। तो जज ने पूछ्या अक भी आपके तीन बच्चे हैं, उनका बंटवारा क्यूकर होगा? मान लिया थम तलाक तो ल्यो हो। तो वो पति पत्नी दोनों न्यू बोले, हमने 9 महीना का टाइम दो, एक और हो जाएगा, फिर चार हो जाए, फिर तो हो जाएगा बंटवारा। 9 महीने बाद भाई उनके जुड़वां बच्चे हुए। वा समस्या तो न्यू की न्यू रहगी उनकी। एक बार एक पत्नी बोली अपणे पति तै, बोल्या, तड़के तड़के घूमण जाया करे, शांति मिलेगी। न्यू बोल्या, बोल्या, आज गया था अर मन्नै वा मिली, 2 घंटे खूब बात करी हमने। शुक्र है। बोल्या, रावण आदमी था, 10 मुंह वाली जो औरत हो तो के हाल हो है। आज बोले एक दोस्त के घरां गया, दोस्त के घरां तो नाश्ते में बोले काजू बादाम रख दिए, काजू बादाम रख दिए। तो भाई उन्नै बाज, वो तो भीतर पाणी लेण चल्या गया। अर इतणे में उन्नै मुट्ठी भर ली, जिसी वो मुट्ठी भरी तो ऊपर नजर गई, कैमरा लाग रहा था। उन्नै यावा होंदा देख के खाए अर उल्टे धर दिए। तो उसका दोस्त आया, बोल्या, रे बोल्या भाई, यो कैमरा कद लवाया, कितने का लाग्या? वो हंसते न्यू बोल्या, बोल्या, रे भाई, यू तो है ना नकली है। अर बोल्या, त्योहार नै न्यू ला दिया करां ड्राइंग रूम में। उसका तो सारा ही खून पक गया। एक ट्रक के पीछे लिख्या था, बोल्या, धीरे चलोगे तो बार बार मिलोगे, अर तेज चलोगे तो हरिद्वार में मिलोगे। ये ट्रक आळे भी बोल्या, ज्ञान की बहुत बढ़िया बात लिखैं, सच्ची बात है यार। जीभ में एक भी हड्डी नहीं होती, फिर भी ये जीभ इंसान की सारी हड्डी तोड़न की ताकत रखै है। जनहित में जारी, सही कहे है बात। एक बै एक मास्टर अर दांत लिकड़वाण गया डॉक्टर धोरै। तो डॉक्टर तै बोल्या, बोल्या, भाई दांत लिकाड़न की के फीस ल्योगे? डॉक्टर न्यू बोल्या, बोल्या, 1000 रुपये ल्यूँगा। न्यू बोल्या, अरे भाई, 1000 तो घणे हैं। बोल्या, 500 तो मैं सुन्न करण के ल्यूँगा अर 500 मैं झाड़ काढण के ल्यूँगा। तो न्यू बोल्या, बोल्या, भाई तू सुन्न करण नै तो रहण दे, मेरी तो तू न्यू ए काढ दे। बोल्या, अच्छा भाई, काढ दी, उसकै दर्द ए कोनी होया। डॉक्टर नै आई हैरानी, बोल्या, ये तो बड़ा बहादुर आदमी। तो भाई 500 रुपये दे के चल्या गया। 500 रुपये दे के गया, तो भाई डॉक्टरां की थी मीटिंग सांझ के। और डॉक्टर लाग्या कहण, बोल्या, आज एक तो इसा इंसान आया, अक बोल्या, बिना सुन्न करे जाड़ लिकड़वा ली, ना उसकै दर्द होया। इतणे दूसरा डॉक्टर न्यू बोल्या, बोल्या, मेरे पै सुन्न का सुआ लुआ के न्यू बोल्या, मैं बाहर थूकण जाऊं। बोल्या, इब तो नहीं आ लिया वो। तो भाई से अजब गजब के मास्टर भी इसे हुए हैं। माँ और पत्नी में बोल्या क्या अंतर हुआ है? बोल्या, पता नहीं। बोल्या, पता आसान है अक भाई, माँ तो बोलणा सिखावै है अर पत्नी है ना, वा चुप रहणा सिखावै है। है ना भाई, जोरदार चुटकुले। पत्नी पति तै बोली, बोल्या, देखे, देखदे देखदे कद 20 साल होगे, बेरा ए कोनी लाग्या अपणे ब्याह नै। पति न्यू बोल्या, बोल्या, तन्नै देखदे देखदे होगे होंगे, मन्नै तो बोल्या सुणदे सुणदे होगे। वा पत्नी सुणावै उसनै। एक लड़की बोली, बोल्या, तू जहाँ जहाँ चलेगा, मेरा साया साथ होगा। लड़का बोल्या, बोल्या, मन्नै तो पहले बेरा था, बोल्या, तू भूतनी है। सास भाई न्यू नी कहा रे, चांद जिसी बहू ल्या रही है बेबे तू तो। बोल्या, सास है ना, घर में चांद जैसी बहू ल्यावै, अर फेर वा ए बहू सास नै ना दिन में तारे दिखावै। लड़की जा रही, लड़की जाण लाई, टाइम बदल गया। लड़की अपनी शादी के लिए लड़का देखण गई। अर तो लड़के के घरां जाण तै पहल्यां, अंदर जाण तै पहल्यां वा भगवान तै प्रार्थना करण लगी, हे भगवान, कै तो मेरी सास चंगी हो अर नहीं तो उसकी फोटो टंगी हो। एक लड़का लड़की तै बता रहा, बोला, लिखे जो खत तूने, लिखे जो खत तुझे, वो तेरी याद में उसने खत लिख रखे थे, अर पापा ने पढ़ लिए वो सारे रात में। वो पापा ने पढ़ लिए भाई। अर सवेरा जब हुआ तो जूते पड़ गए, वो राधे वाले बाल गजनी में बदल गए। सुबह तो चिप मारने थे जूत फेर। स्कूल के हिसाब तै अर बॉलीवुड के गाने, फिल्मी गाने देखो स्कूल के हिसाब तै। स्कूल है, इसका गाना है, अपनी तो पाठशाला मस्ती की। स्कूल का नाम तो उसमें फिल्म है, फिल्मी गाना है, अपनी तो पाठशाला मस्ती। अर ट्यूशन है, जो कर ट्यूशन का गाना हो गया, इधर चल्या मैं उधर चल्या। और भाई मैथ है, मैथ का मतलब अजीब दास्तां ये, कहाँ शुरू कहाँ ख़त्म। और साइंस है, आ खुशी से खुदकुशी कर ले। और भूगोल, मुसाफिर हूँ यारो, भूगोल में तो भाई वो कह रहा कितने का वो मिल जाए, मुसाफिर है। अर एग्जाम, जहरीली रातें, नींद उड़ जाती है। अर रिजल्ट आओ जब जिया धड़क धड़क जाए। सही है, रिजल्ट आओ जब तो नहीं होया करे। अर पास हो जावे जा, बोले, आज मैं ऊपर आसमान नीचे। जब पास हो जाओ तो नहीं होवे। अर फेल हो जा, जग सूना सूना लागे। सही कहा भाई। एक भाई, एक तहसीलदार की बदली होगी। पहले टाइम की बात है, साधन चाल्या कोन करदे, कम में साधन चाल्या दे, एक आधी बस रे, दूसरे साधन तो थे कोनी। तो भाई एक नौकर, दो उसके बालक, उसकी पत्नी, अर वो अपना बस में बैठ लिए। तो भाई उतर गए उड़े, नदी का किनारा, न्यू नाव में बैठ कर पार करना पड़ा। तो जब वो आओ था शहर, तो भाई उतर गए, उतर गए तो उड़े किश्ती मिल गया, अपना थोड़ा बहुत सामान ले रहे, बैठ के उस किश्ती में। तो भाई वा थोड़ी दूर चाली, वा किश्ती डगमगालन लागी, डगमगालन लागी। तो किश्ती आला बोल्या, बोल्या, भाई किसे ने कोई पाप करया होया है अर बता दो, नहीं तो सारे मरांगे। तो तहसीलदार नौकर कानी लखाया, नौकर खड़ा होगा, बोल्या, बोल्या, साहब, आप जो रुपये दिया करो थे ना, मैं आध्या का तो सामान लिया करदा, आधे मैं राख लिया करदा। भाई न्यू कह के बैठ गया। भाई किश्ती भी शांत होगी। थोड़ी दूर चाल के वा फिर डगमग करण लागी। वो किश्ती आला बोल्या, बोल्या, भाई, फेर हलण लागी, किसे ने और कुछ पाप कर रखे तो बता दियो। तो अपनी लुगाई कानी देखण लाग्या, बोल्या, बता, तन्ने के कर रख्या? वा न्यू बोली खड़ी होके, बोल्या, भाइयां की सूं, बोल्या, ये दो बालक हैं, इनमें तेरा कोई सा नहीं। भाई न्यू कह के वा बैठ गई। वा किश्ती फिर शांत होगी। थोड़ी दूर चाली, वा फिर डगमग करण लागी। तो भाई ना, वो किश्ती आला फिर बोल्या, भाई बता दो, मेरी तो इसमें रोजी रोटी है, थम तो सारे पाप करे हुए हो। तो तहसीलदार किसका नाम लियो? तहसीलदार खड़ा होगा, बोल्या, बोल्या, मैं दोनों साइड तै पीसे ले लिया करता, अर मैं काम कोई सा का नहीं करया करता। तो भाई न्यू कह के बैठ गया। वा किश्ती भाई फिर शांत होगी। थोड़ी दूर फिर चाली, वा फिर डगमग हलण लागी। वो आ गया उसका किश्ती आला नंबर। इब तीनों उसका देखे, बोले, तू बता। तो न्यू बोल्या खड़ा होगा, बोल्या, मेरी किश्ती में आज ती बैठे बहुत है। बोल्या, इस जितना निर्भाग परिवार पहली बार बैठाया मन्ने अपनी किश्ती में। तो भाई हुआ देखो। जय हरियाणा भाई, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान। अर भाई सब सुनियो, पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो। अर सबने एक बार फिर राम राम भाई, तहे दिल तै।